कब्जियत जोन बाटे अगर बहुत दिन तकले अगर रह गईल, अगर इलाज ओकरा के सही समय पर ना कईल गई, तो ओकरा बवासीर हो सकत बाटे। सबसे पहले तो ओकरा बवासीर होई, जौन की पाइल्स कहल जाला। ओकरा के सबसे पहले बवासीर हो जाई। भगंदर भी हो सकत बाटे, जौन की मल द्वार के आसपास में छेद हो जाला। जोड़ लगावला से ही सब बीमारी होला। गांठ बन जाला, गांठ फाट उठ जाई रेक्टम में। बहुत ज्यादा कॉन्स्टिपेशन अगर ज्यादा दिन तक ले बाटे, तो आंत में ऑब्स्ट्रक्शन भी हो जाला, रुकावट, जौन के रुकावट कहल जाला हमनी के। पैखाना रुक गई, ओकरा चलते ओकर आंत फट भी सकत बाटे। और ई बहुत बड़ा ओकरा घातक हो सकता ओकरा चलते। फीसर रोग भी होला, एनल फीसर जौन होला, पैखाना के आसपास में फाट जाला। आंत में जलन भी हो सकत बाटे, सूजन हो सकत बाटे आंत में, जौन के बहुत ज्यादा दिन तक ले इलाज के। कॉन्स्टिपेशन ज्यादा दिन तक ले रह गई तो अपेंडिक्स भी हो सकत बाटे, ओकरा सूजन आ जा। आंत के फटल ई सबसे बड़का घातक चीज होला कि आंत में ऑब्स्ट्रक्शन हो जाई। जब ऑब्स्ट्रक्शन हो जाई तो बहुत तरह के बीमारी, इंटेस्टाइनल टीबी हो जाई। ओकरा इंटेस्टाइनल टीबी ये बेरा सबसे बड़का कॉमन चीज बाटे, हो गई। उ सब चीज होखे लागी ओकरा।